अस्सलाम वालेकुम टाठे बच्चों सोन आजुक सबक तुज किताब हंद यह सबक पुर लद्दाख पे चिठ अमकन सवालन हंद जवाब अस पूर किताब मज क्या सा यह सवाल योकुन तो आज जवाब लिखमत तो तुम थो ख्याल तो पे लिखो इंशाल्लाह इथे पे यम जवाब। सवाल नंबर 1 लद्दाख कन लूकन मुतलिक क्या हेचु तह यह चिठ परित युस यह चिठ पर अशोकन पन्निस दोस्तस राकेशन पन्निस दोस्त अशोकस लिखम ये चिठ पर अस क्या हेच यह चिठ परित लद्दाख कन लूकन मुतलिक अस लिखा जवाब तो यी पोर तुज किताब मज अस हेच लद्दाख कन लूकन मुतलिक यह चिठ परित ज तम कद छुट अंबर चूंट ही गोल बुथ कर यम लूख बुध मत मानान तो यमन बुध वनान। यह गोडनुक सवाल। दोयम सवाल तुज किताब मज शाही गुम्पा कत जाय वाक़ा तो यह कम बनावनोमुत इत पे पोर तो अत मज शाही गुम्पास मुतलिक लिखित तो अत मज पोर शाही गुम्पा लेह पे 17 किलोमीटर दूर अकिस बालस पे यह गुम्पा लद्दाख मशहूर पादशाह दलदन नामग्यालन बनावनोमुत। त्रीम सवाल तिब्बत पे अन्न आमुत कुस अहम चीज ठकसे गुम्पास मज मौजूद इत पे अत मज सबक ठकसे गुम्पास मज पोर यह तिब्बत पे अन्न आमुत लयो बनियामुत ज्यूठ थंब ठकसे गुम्पास मज मौजूद अत थंबस महात्मा गौतम बुद्ध सज तालीम खनित। सवाल नंबर 4 हेमस गुम्पास मुतलिक कम अहम कथ राकेश अशोकस चिठ मज लेखान युस राकेश चिठ लेखान पन्निस दोस्त अशोकस अत मज कम अहम कथ हेमस गुम्पास मुतलिक लेखान तो अस लिखा जवाब राकेश अशोकस चिठ मज हेमस गुम्पास मुतलिक नुम कथ लेखान यम अस बन कन लिख यम कथ लिखन क्या क्या तुम बूझू तो बे थो तुम ख्याल तो पत लिखो पन्नी कापी पे असल पे यह लद्दाखुक बोड़ तो मशहूर गुम्पा यह लेह पे 40 किलोमीटर दूर अकिस बाल दामनस तल इस्ताद अत दर्जन वाद झंड सोमरावन आमत यमन झंडन थनका वनान येल यह थनका इस्ताद करन यवान लाम रंगदार पोशाक लगित डोल वायान अत पत जुलूस कि सूरतस मज पकान जून रेतस मज अत बोड़ बार मल लगान अत गुम्पास मज मौजूद मून चितर कुल आलमस मज मशहूर अत गुम्पास मज कुरान शरीफुक प्रून नुस्ख त मौजूद यह अत मुतलिक लिखमुत मिस हेमस गुम्पास मुतलिक पन्निस दोस्तस तम 4 सवाल यमन जवाब लेखन वह ब्या अत मज बन कन सवाल नंबर 3 ٲखरस पे दिन आमत्यो लफ्जों मज चरित मुनासिब लफ्जों सत बरू खाली जाय तो चिठ करूँ मुकम्मल यह चिठ लिखित मगर यह पूर कम्प्लीट कह तथ मज अत मज खाली जाय तो खाली जायन मज यम लफ्ज बरन तुम ٲखरस पे लिखित यमन तुम सलाम वनजे आसक गछ मे छना गर मकलन मे कमाई येत तूर क्युथ परन सख अफजल पास गुमुत चिठ लफ्ज बरन यह चिठ लेखना आमज यम खाली जाय अमन मज लफ्ज बरन तुम थो ख्याल बह वन तो पे लिखो तुम पान यह लेखान चिठ लेखान आदाब चन डैश वह डैश आज लेखन चिठ चन चिठ वह यह परित गोस बह खुश ज बिट पे खाली जाय बुथ पत कन लफ्जा लिख पास गुमुत सु पास गुमुत लेखो अत मज तो नंबर तन सठा अनमत मजी वन तम डैश छा वारे यह डैश खाली जाय अत पत कन लफ्जा अफजल मजी वन तम अफजल छा वारे गर नबर रूजित हा दोस्तन हुंद डैश फेरान यह चूरम खाली जाय पत कन लफ्ज लिखित सख सु सख लेखो अत मज तो यह बन गर नबर रूजित हा दोस्तन हुंद सख फेरान मौसम डैश यह मौसम डैश पत कन लिखित क्युथ सु बरो अत मज मौसम क्युथ
اتہِ آسہِ آز سکھ بٕتھِ چھِ خٲلی جاے تہٕ پتہٕ کَنہِ چھِ لفظ اکھ لیکھِتھ تۭر سُے لیکھوس اتہِ آسہِ آز سکھ تۭر ڈیش چھُ وٕشنیر اتہِ چھِ لیکھِتھ پتہٕ کَنہِ یُس یِم لفظ دِتھ چھِ تتہِ چھِ لیکھِتھ ییٚتہِ یِہے ییٚتہِ لیکھو أسۍ یتھ منٛز ییٚتہِ چھُ وٕشنیر وۄنۍ لگہِ ڈیش کال وۄنۍ لگہِ مےٚ کمے کال وۄنۍ لگہِ مےٚ کمے چھِ اتھ لیکھُن منٛز وۄنۍ لگہِ مےٚ کمے کال مارٕچ ڈیش برونٛہے ووتُس بہٕ ڈیش مارٕچ مۄکلن برونٛہے ووتُس بہٕ گرٕ گۄڈٕنِکِس لیکھو أسۍ اتھ مۄکلن برونٛہے پتہٕ لیکھو أسۍ ووتُس بہٕ اتہِ لیکھو گرٕ سکوٗل پتہٕ چھِ بٕتھِ خٲلی جاے اتھ لیکھو أسۍ چھُنا سکوٗل چھُنا گژھُن ڈیش نا چھُنہٕ خاص کینٛہہ یِوان پرنہٕ یتھ چھِ لیکھُن پرنہٕ نا چھُنہٕ خاص کینٛہہ یِوان کِتاب بیگ چھُ بنٛدے سر اتہِ چھِ بٕتھِ خٲلی جاے اتھ منٛز لیکھو أسۍ سر گژھِ ناراض ژٕ ڈیش پران اتھ یُس ڈیش چھُ اتھ لیکھُن ژٕ آسکھ پران خٲر گرِ ڈیش گرِ ؤنۍ زِ خٲلی جاے لیکھو أسۍ ؤنۍ زِ سارنٕے بٕتھِ چھِ بیٚیہِ خٲلی جاے اتھ لیکھو أسۍ سلام بٕتھِ یِم ٲسۍ کینٛہہ یہِ خٲلی جاے یِم برٕنۍ آسہٕ اتہِ لفظ ٲسۍ اتھ دِتھ تہٕ یہِ چھِ لیکھان چِٹھۍ لیکھن وول چھُ اتہِ لیکھان چون یار عابد وٕچھ بیاکھ یِم بۄنہٕ کَنہِ سوال نمبر 4 چھِ یِم وَنہٕ بہٕ تۄہہِ تُہۍ کٔرِو پانے یِم کوٗشِش کرنس کیازِ چھِنہٕ تیوٗت مُشکِل کینٛہہ یِم چھِ آسان یِم لفظ کٔرِوُکھ جُملن منٛز استعمال یِم چھِ کرٕنۍ جُملن منٛز استعمال مِثال کے طور پر اتہِ چھِ لیکھِتھ چھُٹی گۄڈٕنیُک لفظ لیکھِتھ چھُٹی سہل پٲٹھۍ اگر استعمال کرو آز چھِ سکوٗلس چھُٹی سہل طٔریٖقہٕ عبادت اگر أسۍ عبادت استعمال کرو اتھ لیکھو أسۍ صرف گژھِ أکِس خۄداے سٕنٛز عبادت کرٕنۍ پتہٕ چھِ یِم بٕتھِ لیکھِتھ گۄسٲنۍ چھِ بال چھِ درجن واد چھِ خزان چھِ شاندار مۄلٕج تہٕ تاج یِم لفظ یِم کٔرِو تُہۍ پانے جُملن منٛز استعمال تہٕ پتہٕ لیکھو أسۍ انشاء اللہ یہِ بیاکھ یہِ بۄن کَنیُک سوال چھُ یہِ تہِ لیکھو أسۍ پتہٕ یہِ چِٹھۍ یُس لیکھٕنۍ چھِ یہِ لیکھناو بہٕ انشاء اللہ آز گوٚو یِتُے شُکریہ